बतावले तना घाम गइल न स्कूल जाए के लोगन के नजर आवता पता नहीं लोगन का गइल हमें घूमे खातिर कोनो काम धाम तो उन लोग के बा ना हिल रही कौन कोनो गजब लीला भाई दीदी जी ए दीदी जी कहां बानी हे नहीं आई तो हम कहां तानी बबुआ सब स्कूल गइल हां हो होनी के तब याद क्या होते बने 10 बज गए कुलिंग के जूता यहां बता कब कुलिंग गइल अरे जूता धोल ना रे ऐसे सोई के तनिया पानी हम सुना ना आज ही कनी पीस दी हां संजी कनी थी बनाए के बा का बने अरे वो घर के कच्ची कहे लग रहा पीठा नु पीठा बनाए के बदल पीठी दल पीठी हम सोचनी है ना घर के पूरी बनावे खातिर चलिए वो बन जाए खा ले दल पीठी ना ठीक लागला तहरा ठीक लगेला चली रहुआ ये पूछे खातिर हां तो हरास गई नु एकरे के पीस दी ठीक ना ठीक बा का बाहर तो दोन हम बाहरी दीदी जी बढ़ जेठ रहुआ बानी तो रहुआ बाहर तो हम बाहर घर के कितना छोट रहली न उतना काम कर जाला काम पहले से ना शरीर फरहर रहेला बताओ भगवान सब क्यों ऐसने गोतनी देश हम तो बहुत बनिए खुश नसीब बानी जो रहुआ और जेठानी मिलल बा अब सुनो ना अब का करत नहीं सुने ना तबियत तन की ठीक नहीं खिला तो जाए रहुआ आराम करी तबियत नहीं खसई तो सच में जाए ना अकेले सब काम करबो अरे वो जाए ना हमारा दुख तकलीफ पड़ी तो रहुआ ना करो चलो ठीक हमनी के जब दो जने बानी तो हमनी के मिलजुल के ना करे तो के करी रहुआ बताई अरे सब के इतना बुद्धि नहीं के ना तू ऐसा बैठे तो तू कहां चढ़ चली हम जानते हैं जब शादी ब्याह भइल तो काम करे ना होता रहुआ में खाना बनावे के सिखावत नहीं झाड़ू लगाए सिखावत नहीं छोटकी इधर से मत झाड़ू लगाओ इधर से लगाओ तो मान एगो के ना आइते एगो ना सिखाई हैं तो सीखता नहीं अभी ना आ जाई ना तो काम ना करो चली चलो ठीक बा ठीक है जाइए आराम करी हम बर्तन धो लेता नहीं भगवान चलो ना घाम कोइले बाड़ा का जाए ना बड़की भाभी से मांग ली खाना खाए खाए बड़की भौजी ने ना खाए तू किया तो का हो गया अरे हम हटाओ से खाना खाए का कौन सा करीला जाए मुंह धो के खाना खाए थोड़ा ना चला खाना दे के का अरे जाई ना मांग ली बड़की भौजी से ना खाए चला ना तू खाना दे दे क्या करत तानी जी पूछो ना तनी कोनिया फेंक देने तो का हो बे जी बे तू तो जाए ये बर बबू आए वैसे मेहरारू आई ना तो करब तो पता बात चल मेहरानी के दूर के बात तू तो भौज आए ना अच्छा सब मजा लूट ले भौजाइये के साथ तो मेहरारू के साथ का लूटो ठेंगा मेहरानू तो दूर के बात ये पहले तो तू ही ना बड़ो हां जो ये सब भौजी साहब का हटती होय देखो बेटा के का हो भौजी तू देखो ना दीदी, करो ने क्या की जान बारी पानी रहता है एकरा पे तू तो भौजाइए तारो को तो डाल दे आई दादा अब डरवा तनी का है जब देखो तब एकरा के परेशान नहीं करत रहेला हैं का हो जाई का हो जाई हां बताई का हो जाई दीदी बेटा भौजी खाना चला ना नहीं भूख लागल जोर से जल्दी खाना का तार हाथ गुड़ नहीं खे हैं तार हाथ गुड़ नहीं खे माने बताओ तार का बताओ दीदू को हमर भौजाई होते हम खाना काट के खाने पड़ता है ना तो कुर्सी होता नहीं भौजाई हाथ से खियाई तो अब का एकदम करना अच्छा लाइन से हां तो अपन मेहरारू आई ना तो कोई दे भैया जाके सुती है पर भजवा में अब मत सुतो कैसे चोना लगावत देखो लगावाई चोना सीता सावित्री हमारी चली हम खा देता चल छोड़ ना भौजी तो भाई और माने तू तो खाना खिलाई से ये वाला खाना धरा हुआ बताओ तनी तारा के काहे खाना चल खाना देव तनी एकरा के परेशान मत कर बे भौजी तू तो हाथ ना दे पानी काहे ना डाल मार दो जो मिलेला उससे मार दे का करिए दीदी जी छोट देवर बाटे तो कुछ ना बोलिए एगो दुलारू बाटे तीन जन ए दुलारे दुलारे को कमी के कपार पे चढ़ा दिले बनी जा हां भौजी तू तो तनी देखी तो दीदी जी कहो तनी हां चला खा के दे तनी ठीक है चलिए आ तनी तोरे सोचा था ना तनी तुली सब्जी पकौड़ी बनावे खातिर बियाह शादी ना भइल बा तो देवर इतना मानेला भौजाई कइले रहला बियाह शादी हो जाए तो का हाल होई मेहरारू होई तो सब बदल जाता तो वो बेटा हुआ बदले जाई ना बताओ ना क्यों करो होई खे मैं सब
सब्जी ते तना लोग गइल बा अब कि सब्जी का हाल बटले ना बा वाला गेहूं धोइल पिसावे खातिर मिल पे जाए खातिर अब ले सूखल नहीं थे दीदी जी इतना मोटा फसल नहीं बानी तो का सूखी गेहूं आटा एक बुन नहीं खे चावल दे खाए खातिर तो चावल खाए रोटी लोग ना बनावा ताड़ू तो हाथ दर्द करी बेलना चलावे पड़ी करे वजह से जब गेहूं की सूखी तबे न मिली पे दे पीसे खातिर तो पिसाई और सूख तो गइल बा चल तनी कह तनी दीदी जी के ए दीदी जी एगो बोरा लेके आए जी गेहूं सूख गइल बा पगले बानी वो तो देवर बाबू के खाना देत हो खाए खातिर तो कहां से आई जाई हम ही लेके आई का करी धान में खाद डलवावे के बा अभी तक पैसा ना भेजलन कि हम खाद डलवाई सब के कैसन धान लहलहाता आ हमार धान कैसन से दम लागता कि मुरझाइल बा ये साल भर की खेती हो साल भर खाए के बाद भाते खाए के बाद भात बिना तो हमरा ढूकेला ना रोटी तो लागेला कि नेटिए में गोटइए में अटक जाता है सबके क्वेश्चन लहाता प्यास में बुझाता छोटकी का दीदी जी तनी पानी लइहो ना गिलास लाव तनी लावा हो घर में ये न रहला सबसे बड़ हुइला में ये पूरा घर के चिंता ली दीदी जी बैठो ना ए दीदी जी रवा कितना पियासल बानी जी हम जल्दी 4 दिन के भूखा बानी का खाना खैनी है ना तो पानी ना पियनी है ऐसे प्यास लग गया गरी धाना देने घूमे ना तो वे देखो नहीं ओ बताए खाना एकदम मुरझा गइल बा सब के खाद डला गइल बा तो एकदम लोहर लह करता खाना खाए समय ना भूलनी है ना और पानी पिए समय भूल गइल बानी हां हो सर्दी हो गइल का दीदी जी अरे तो सुबह से तो लागत कि नकिया बहुते जरूरत है एकदम नकिया जरूरत है तो सुर करता है हाँ उड़ा दीदी जी रोगो सबके जरैले के चक्कर में अपन नकिया जरा देव का सुपने का बन जाई आई साड़ी नया निकललू का और उगे के बस कौन से करली है बाक हां जो नाराम नहीं हरवा से नहीं डरो भैया जी लेके आइलो नहीं अरे हां रक्षा बंधना पे रक्षा बंधना के उहे वाला सड़िया हो ज्यादा तारा में बड़ा नीक लगता ना नजर मत लगे हम ले बानी अब देव ना तो का हो जाई बाटल बाहू कैसे बोल के मतलब हमरा के एथी बनावत अड़ू का बनावत नहीं का सोचतानी उहे सोचतनी हो कि तो सर्दी हो गले नकिए जर गइल ना सोचतानी बाग तू ना एकदम मजाक उड़ावत अड़ू हमरा कहतानी दीदी ने खेतम के त हमार घास भरल होई तो भइल त बा दू सोहनियार लगनी त में सोहाइला आधा त बचल बा सब सही हम का करी हो हैं तो कैसे सोहाई बताए दोनों जने तो बहरिए बानी अब के करी रहुआ बानी तो बाहर जाए तो कहाँ जाए मेहरारू और मर्द जो खातिर सोहाए खातिर रहुआ सोची ना तो पैसा हाथ में रहला देखो दूगो बुद्धि आवेला पैसा जब ना रहेला ना तो जौन बुद्धि आला ना वो हेरा जाला ए दिनेश बाबन घर में जा कहाँ बैलन अभी अइलन ना का भैया जी पैसा हमरा से जौन ले रहन तो मान लगे भीरी बा जे भीरिये में काम आवेला हाँ फिर मंगल कुछ दिन खातिर वे द काम चलावे के बाद खेती बाड़ी में लगा हमरो तो रोपनी के सोहनी के पैसा देवे के बउए आ सोहावे के बाद तो पैसा देम तबे न काम चली कहाँ बने वहाँ के अभी वहाँ के तो बाहर गेल बन तभी आइल नहीं ना तो पैसा बीजा कोइले हुए न हो ना जी 1 महीना मार बरसातवा में काम बंद हो गई रहला तो अभी पैसा मारे लॉकडाउन से पैसा बंद हो गए है आप बरसात ले बंद हो गए है तो झूठ ना बोलो तो बरसात में काम चलेला अरे वे बताई ना अरे कंपनी में तो बंद रहला हो तब कहूं कते कले में बरसात में हाली कोई काम ना चलेला तू तो कहत रह जाते हम भैया बरोबर पैसा विदा करवा देम रो काहे चिंता कइले बानी हमर जरूरत माल ना सोहनी होई तो खेतवा का हाल होई कहाँ वो जो रूम रेंट तो कहाँ दिया था जब हम नैहर से 5000 रुपया मांग के तुम्हारा रूम रेंट दे खाती हम देहनी है
तब तो बुझाता कि कसम काम तो अपने से चला में पड़ी। अब तार के गर्दनों काटम तो पैसा थोड़े मिले, झूठो के तारा से मांगला से का फायदा बा। ना तो नंबरिया है ये बउहा के बतिया ले तो हम। ठीक बा, हम बात कह लेते नहीं। अब विदा कर देस तो ठीक बा, ना तो 2-4 दिन में पैसा आ जाए तो ठीक है बा, खत्म डाल ले। हाँ पैसा भेज दिए ना तो हमरे वे के दिवा दे कौन हाँ तो जरूर करी है। तार से मेहरबानी बा, भीरी के बानी, पड़ोसी के बानी, पड़ोसी काम आवेला, भीरी काम आवेला। तो ऐसे तारा के जैसे काम आ रही हमरो समय पर मिल जाए के चाहिए। हाँ बात तो सही कहती, रही तो इतना बोले के रुके मौके ना देती, देख के तुरंत उन्हें हम अपन जाना तो कर्जा रहल तो हमारा खाना ना घोटाला। ठीक भाई, कर्जा नहीं के भीरी बद हम दर्दी के नाते ताके दे देने। अब तोहरा काम तू हम काम तारे नहीं बे, तू हमरा नहीं बे तो के का पलामपुर से लोग है ना। ठीक बा, हम तब चलो तय, लेकिन फोन पर के बोल दिया कि पैसा तनी खत्म डाल देस आ चल तो हमर काम निकले। ठीक है क्या सोके बताओ हो इसे कर्जा महाजन कुल भराई हमरा तो बुझात नहीं खे। का बोल दीदी जी, का कहत रहनी? अरे देखत नहीं भैया जी पैसा मांगे नहीं, हाँ पैसा उठा के भेजले नहीं कि हम का करें। कहो तानी दीदी जी ना तर वो चली अंदर में बैठी या कर जी लोग ना एकदम कपार खा लिया, कपारे पर के बाल ना रही सब झड़ जाए, इतना याद कैली। चली रूम में बैठी, ठीक है ना, अंदर वहाँ पे केहू ना आई ना हो कर्जा महाजन अब जितना रही उतने में गुजारा कर। जब कर्जा ना ले होई तो होई, ना तो भले आधा टूकी रोटी खा के सूते के पड़ी, पानी पी के सूते के पड़ी, लेकिन हम कर्जा आज दीदी जी सब कहला नून रोटी खा ला कि केहू से कर्जा मत ला, और उहो के दिमागवे नहीं खे तो कनी पैसा वा भेजी मानते दीदी जी। भैया जी तो अभी गई नहीं, 1-2 महीना भइल करे गले तो सारा बन भइल ना, उहे कौन मत पैसा भेज देनी है। चली रूम में चले। ठीक बे तू जा, हम आवत तनी फिर खेता दिन से घूम ले तनी मनी सोहले आईम, ठीक ना। घरऊ बैठल बैठल हमारा मन नहीं खे लागत। अरे वो बताई ना कर्जा वाला यार के एकदम दीदी जी के जीव भी ओइले बने, तो पैसा कब दे आई, पैसा कब मिली, अब का बताई दीदी जी ना एकदम बेचारी दुखे में बाड़ी, का करी हम कहतानी तो औंठिया या दे देतानी मंगलसूत्र में बांधे रखे खातिर, तो सब धान वाल तो गड़ा जाए सोहा जाए न के कर उधार रखी कर दिया जाए ना, पैसा होई तो तब वो छूटी। मर्दे सबके नजर आवता तो हमें का करे के बा का ना करे के बा, हम नहीं करब तो के करी, हमार काम और केहू करी ना। मर्द बानी वहाँ तो बहरी गई नहीं, 2 पैसा कमावा तानी, खूब ऐश मौज करत तानी, घर के तकलीफ तो सुन लगता नहीं बा लौकी तो ना, तो हमें घर में का घटल बा का ना घटल बा, जीव भी आ गई मर्जी से। नमस्ते प्रणाम, हम अलकारिया सभी के गोड़ छुके गोड़ लाते नहीं। नमस्ते प्रणाम, हम काजल सिंह तेरा वो सब कैसे वीडियो देखनी, वीडियो से संदेश देनी। जब इंसान गरीब घर के फैमिली रहेला, बाहर मर्द कमाए चल जाला, तू पैसा कमाएला तो दूसरे में बिजी हो जाला, घर परिवार के ना सोचेला तो कहाँ से परिवार चले कहाँ से ना चले, उधार ले ले आने मम्मी के पैसा कैसे सास सहनी है, दुआर पे आके कर्जा लगन बोल के गई ना। तो ये रहो सब के राय दे, अगर बाहर में 2 पैसा कमाए खातिर गई बानी तो घर पे जरूर 2 पैसा भेजी, नहीं तो ऐसे घर रहो सब का हो जी ना चली, लूट जाए, बर्बाद हो जाए। चली वीडियो के साथ लेता नहीं विदाई, अगले वीडियो फिर से मिलन जाए। बाय। मेरे चैनल का नाम है उमंग मस्ती।